भीमा भीमा काका काका प्रणाम काका दीर्घ है का दीर्घ है था दीर्घ है काका ए भीमा काका तू काहे पागला हाथ डावड़ा गदाडा बुलो काका ओ ए मो गदा अपेक्षा करी छी आउ के बन रण क्षेत्र आउ के बंचे छे मु ताको मारेबे ए बंची नाही आउ ए दुर्योधन बंची जा रे बंची जा बंची जा बंची जा रे बंची जा सेदिन आके विदुर ठारी देले लुचि जा लुचले दुर्योधन लुचि जा लुचि जा लुचि जा सेपटा कि दुर्योधन कोन कले मा ना सोहस्ता नामक करीर घंट तळे जो हिसाब रे बाम बाहर गदाडा बुलौची तू जदी बाजी मुंडी जुई जाई जातो ना ए खांची बोलिया बते लुचि जा रे सोहस्ता नामक करीर घंट तळे दुर्योधन जाई लुचि गले ना रण क्षेत्र कई नहांती ये कुरुक्षेत्र पड़िया रे आउ कौरव पक्षर मु कहार को देखिबा को पाउनी प्राय सब मरि गले आउ कौरव पक्षर कई नहांती तमे जीती जाइछो हां हम मन को जय हां तमे जीते विदुर कहउचंती हे पांडव माने तुमरो जय हेछ जा आउ केही नाही एई समय पांडव माने समस्त विचार कले जाहु हमर जय हेछ महाभारत युद्ध में जय लाभ करिछु विजय शंख को बजाइले भाई माने आज्ञा समेत भगवान कृष्ण मध्य शंख को बजाइथिले नहीं गीतार श्लोक केतेटा शंख बाजिथिला पंचजन्य ऋषिकेश देवदत्त धनंजय अंततग्न महाशंख भीमकर्मा वृकोदर अनंत विजय राजा कुंती पुत्र युधिष्ठिर सुभाष मणि पुष्पक नकुल सहदेवश्च एकाबेले छटा शंख बाजिला विजयर शंख बजाई पांडव माने जाउछंती ए खबरटा विजयर खबर जयलाभ होइछु बोली मां को जाई खबर जणाइबे सेबटा मां कुंती अपेक्षा करिछथि मो पुत्र माने भाई ओ भाई ये माने पांच पांडव पहुंची गला के मां कुंती पाखरे मां कुंती अपेक्षा करिसथि मो परम शत्रु दुर्योधन को जिए मारिछि मु ताकुआ को वंदना करी मु जानि छी ए महाभारत युद्ध रे कुरुक्षेत्र रणभूमि रे तृतीय पांडव शीघ्र सारे मु होउची रसको पड़ेबा ना अर्जुन मो गांडी बरे बहुत सैन्य मान को मारिछि देखो मारि तेनु मते मां निश्चित आगो वंदना मां कुंती बचारले हे युधिष्ठिर मो परम शत्रु दुर्योधन को तू जदि मारिछु मु तोते आगो वंदना करिवि मारिछु युधिष्ठिर कहउछंती नाही बा ए आगो मारिछि जिए जिए सज्जन मंडली धर्मराज युधिष्ठिर कहउछंती ना मु तो युद्ध करिनी आ देखो तो ए समय आज्ञा मां कुंती कहउछंती रे भीम भीम सत कह ए मां सत कह मो परम शत्रु दुर्योधन को तू मारिछु ए मां तू जदि मारिछु ताले तते मु वंदना करिवि ए मां कह ए 52 भार गदा साहजरी अच्छा केते रथी महारथी को मारिछि दुशासन को मारिछि दुशासन रक्त रे द्रौपदी रो बंधन करिछि एले से दुर्योधन सहित मोर सम्मुख युद्ध हेनी मु भाबुछि हत से मरि जाई मारे ता सहित मोर भेट हेनी ताले तू मध्य मारिनु मो परम शत्रु दुर्योधन को मरि जाईथिबो अर्जुन मां सत कह मां मु जानि छी अर्जुन तू निश्चय मारिथिबो मो परम शत्रु दुर्योधन को जार थरे सारथी सबरे मो सखा कृष्ण अवस्थापित हेथिले मो परम शत्रु को मारिछि गुरु द्रोण को पितामह भीष्म को एवं मो परम शत्रु
कर्ण को मु धराशायी कर अच्छा हेले मां हाँ से मानवगोविंद दुर्योधन सहित हाँ मो सम्मुख युद्ध हेनी ହେଇନି तेणु कहि पारिबिनी से मानवगोविंद दुर्योधन मरिची कि का बाण रे बंचिची कि मरिची मु कहि पारिबि କିନ୍ତୁ ମୋ ପରମ ଶତ୍ରୁ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ କୁ ତୁ ମାରିନୁ ନାଇଁ ना मारि दिला ନକୁଳ ସହଦେବ ତୁମେ କଣ ମାରିଛ ନକୁଳ ସହଦେବ କହିଲେ ନା ମା କୁନ୍ତୀ ରାଗି ଗଲେ କହିଲେ ଭୀମ ମା କୁନ୍ତୀ ଜାଣେ ଭୀମର ବଳ କେତେ ତୁ କଣ ମୋ ପରମ ଶତ୍ରୁ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନକୁ ମାରିଛୁ नाई मां नाई मारि ଭୀମ ତାହେଲେ ତୁ ମଧ୍ୟ ମୋ ପରମ ଶତ୍ରୁ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନକୁ ମାରିନୁ ତତେ ଧିକ ତୋ ଗଦାକୁ ସତ ଧିକ हे मां ଶୀଘ୍ର କହିଦିଅ मते धिक्कार कले मु सहिबी मो गोदा को जे धिक्कार करी आज जननी हेई गलो जननी परिवर्तन आउ के हेतले मुंडा छिंडाई देई थांती बा हे मां ହଁ मु प्रतिज्ञा करी যদি দুর্যোধন বঞ্চিছি আসন্তা কালি সূর্যাস্ত পূর্বরু যদি দুর্যোধন গুণ মারে মো মুন্ডটা কাটি তোম পাদ তলে মারিবি নহলে সত্য সত্য ত্রিবার সত্য ସେ ସଜ୍ଜନ ଏଇଠି ଆଜ୍ଞା ଭୀମ ମା କୁନ୍ତୀ ପାଖରେ ପ୍ରତିଜ୍ଞା କଲେ ଆସନ୍ତା କାଲି ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ପୂର୍ବରୁ ଯଦି ମୋ ପରମ ଶତ୍ରୁ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନକୁ ନ ମାରେ ଯଦି ବଞ୍ଚି ଥାଏ ତାହେଲେ ନିଶ୍ଚୟ ମାରିବି ତା ମୁଣ୍ଡକୁ କାଟି ପତା ଘାତ କରିବି ଆଉ ଯଦି ତାକୁ ନ ପାରେ ତାହେଲେ ମୋ ମୁଣ୍ଡଟା ଆଣି କାଟିକି ତୋ ପାଦ ତଳେ ଲୋଟେଇ ଦେବି ମାରିବି নহলে ମରିବି କୋଠର ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଛି ଭୀମ ସଜ୍ଜନ ଏତିକି ବେଳେ ପ୍ରକୃତରେ ଆଜ୍ଞା ବିଚାର କଲେ ଭାଇ ମାନେ ସମସ୍ତେ କହିଲେ ଭାଇ ମାନେ ମୋର ସଜ୍ଜନ ମଣ୍ଡଳୀ ବାପା ମାନେ ମୋ ମା ଝିଅ ଭଉଣୀ ମାନେ ଆପଣ ତ ପାଲା ଶୁଣୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ମାୟାଧାରୀ ନଟ ତେବେ ଅଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ତେବେ କୋଉଠି ମରିଛନ୍ତି ନା ବଞ୍ଚିଛନ୍ତି ବାପା ଆପଣ ମାନେ ପାଲା ଶୁଣୁଛନ୍ତି କହିବେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ କୋଉଠି ଅଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ନାଇଁ ବାପା ସେ ଅଛନ୍ତି ସ୍ୱହସ୍ଥାନକୁ ଘଣ୍ଟ ତଳେ ଲୁଚିକି ଅଛନ୍ତି ସେଇଠୁ ଯିବେ ହେଲା ଲୁଚିକି ରହିଛନ୍ତି ଘଣ୍ଟ ତଳେ ପାଣ୍ଡବ ମାନଙ୍କ ଶିବିରରେ ଭାଳେଣି ପଡିଛି ପାଣ୍ଡବ ମାନଙ୍କ ଶିବିରରେ ଭାଳେଣି ପଡିଛି ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଅଛି କୋଉଠି ଏଡେ ବଡ ଶପଥ ନେଇଛି ଯଦି ନ ମାରି ପାରିବ ତାହେଲେ ସେ ନିଶ୍ଚିତ କାଲି ମରିବ ମାରିବ ନହେଲେ ମରିବ ହେଲେ ପ୍ରକୃତରେ ଦୁର୍ଯୋଧନ ଯଦି ବଞ୍ଚିଛି ନା ବଞ୍ଚିଛି କୋଉଠି ଅଛି ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ସେପଟେ ମା କୁନ୍ତୀ ପାଖରେ ପାଦକୁ ଛୁଇଁ ଶପଥ କରିଛି ଭୀମ ଏପଟେ ଆଜ୍ଞା ବିଚାର କରିବେ ଏ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଆଜ୍ଞା ଅଛନ୍ତି କୋଉଠି ନା ସହସ୍ତା ନାମକ ପରୀର ଘଣ୍ଟ ତଳେ ଲୁଚିକି ଅଛନ୍ତି ଏ ପାଣ୍ଡବ ମାନେ ଯେତେବେଳେ ଜୟ ଜୟକାର କରି ଆଜ୍ଞା ଚାଲିଗଲେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଚିନ୍ତା କଲେ ଏ ପାଣ୍ଡବ ମାନେ ତ ଜୟ ଜୟକାର କରି ଚାଲିଗଲେ କ୍ଷେତ୍ରରେ ଆଉ କିଏ ଅଛନ୍ତି ଭାବି ଘଣ୍ଟଟାକୁ ଟେକି ଦେଲେ ଘଣ୍ଟକୁ ଯେତେବେଳେ ଟେକି ଦେଲେ ଚତୁର୍ପାର୍ଶ୍ୱକୁ ଚାହିଁଲେ ଏ ଘଣ୍ଟ ଘଣ୍ଟକୁ ଟେକି ଦେଇ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ପ୍ରାଣ ଭୟରେ ଧାଇଁ ଧାଇଁକି ଆଜ୍ଞା ଯାଉଛନ୍ତି କୋଉଠି ଜୀବନକୁ ରକ୍ଷା କରିବେ ଏପଟେ ଜୀବନ ପ୍ରତି ମମତା ସେପଟେ ପାଣ୍ଡବ ମାନଙ୍କୁ ଭୟ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଦୌଡ଼ି ଦୌଡ଼ି ଯାଉଛନ୍ତି ପ୍ରାଣ ଭୟରେ କାଳେ ପାଣ୍ଡବ ମାନେ ପାଇଲେ ମୋତେ ଆଉ ରଖେଇ ଦେବନି ଦୌଡ଼ି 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 ଧାଇଁ ଧାଇଁ ଯାଇ ପହଞ୍ଚି ଗଲେ ଦେଖିଦେଲେ ଏକ ରକ୍ତ ନଦୀ ବହି ଯାଉଛି ସାତ ତଳ ଭେଦିକ ରକ୍ତ ନଦୀ ବହି ଯାଉଛି ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧରେ ଯେତେ କୁଢ କୁଢ ଶବ ମାନେ ତାଙ୍କରି ରକ୍ତ ଯେତେ ସୈନ୍ୟ ମାନେ ମରିଛନ୍ତି ତାଙ୍କରି ରକ୍ତରେ ବାପା ସାତ ତାଳ ଭେଦିକି ରକ୍ତ ନଦୀ ହେଇଛି ଏ ରକ୍ତ ନଦୀ କୂଳରେ ପହଞ୍ଚି ଗଲେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଅଟକି ଗଲେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଏପଟେ ପାଣ୍ଡବ ମାନଙ୍କୁ ଭୟ ସେପଟେ
जीवन प्रति ममता केमिति बंचीबी आज ए जीवन प्रति ममता भाव सृष्टि होउची मने पड़ी जाउची तांकर पत्नी कथा भानुमती कथा मो भानुमती मते बाट चाहि कि बसिथिबो मो स्वामी महाभारत युद्ध करबा को जाई छंती मो स्वामी आसीबे बन्नापना करिवे मो पत्नी भानुमती अपेक्षा करिथिबो हेले हे ठाकुरे ए रक्त नदीटा केमिति पारी हेबी दुर्योधन कांदुछंती हे प्रभु मो रक्त नदीटा पारी हेबी केबिति डाकुछंती हे ठाकुर हे दीन बांधव हे प्रभु खाली डाकिबी केते हे पांडव सखा हे पांडव सखा भगवान कृष्ण तुम्हें परा भक्तर भगवान कहीं कि मोबाइल को तुम्हारे दया भाव टिके नहीं ए खाली डाकी भी कहते ए पांडव सखा खाली डाकी भी कहते पांडव सखा खाली छिड़ाई कहले प्रभु ये रक्त नदी टा पारी हेबी केमिति रक्त नदी जदि पारी न हेबी पांडव मानक बाल रे मरिबी चिंता करूछंती हे सज्जन बापा माने एतिकी बेले ए रक्त नदी आज्ञा गोटाए सब भासी भासी आसुछे दुर्योधन देखुछंती रक्त नदी रे जो सबटा आसुछे ए सब को भेड़ा करी रक्त नदीटा पारी हेजिबी ए कथा विचार करी आज दुर्योधन रक्त नदी बसी देखुछंती हठात तक बेले गोटे सब आसिला सब कहार नुह बापा ए सबटा सान भाई दुशासन र सबरे देखुछंती भाई तुम ते एका करे छाड़ी चाली गलो भाई आज मु समुद्र पे एका हे गली भाई मते रक्त नदीटा पारी करिवो किए हे भाई दुसा थिलु भी पद बंधु
विपद बेलरे मते किए साहा हबो जहा तो हेबार हेरानी भाई रे ए रक्त नदीटा पारी करी दे एतिकी कहि बापा जेतरे भाई दुशासनर सब उपरे बसी पड़न्ते